हा? महाराज मोठो आमेलो छ आता। हॅलो। आवरे नी काही तर। Hello, hello. काई का मागो? थाळी, थाळी, तमार थाळी। ओम घाल दिनी, द्या खेटे रे। हा, बोल। रप रप बोल जरा। खूब आछे भजन हुए। मस्त हुए महाराज। विश्वनाथ महाराज बूड मार दिनो। हा। कि ये धरती पर पेलो मनक्या कुण आयो? हा, दुसर बाई कुण आई? काई द्यायचं? दुसर बाई कुण आई? कुण आई? वा, वा। अरे खंजेरी केरो छु। माथो चालरो कोनी आज तारो? ज्यादा खाल्लो काई? अन भागवत महाराज को। वा। ये धरती पर केलागो मुठी भरन धूड लाय। लाय, लाय। शिपाईन मेले। हा। जरसेको ध्यान देन सांभळो फक्त भजन। सांभळो तम बको। अब मनख्याच तयार कोनी किदे, शिपाई कतेती आये, कुण येर बाप लाय काई शिपाई वर। हा। हा, खरोच रे। भजनेर पॉइंट देखते जाओ। ब्रह्मदेव मेलो केलाग शिपाई। ब्रह्मदेव शिपाई मेलो लाव केलागो। शिपाईन मेलो की बा धूड लाव मुठी भरी, मन मनख्या तयार करेर छ। आपण धूड लेन जायच पण मांगेच केर कन। पछ मनख्याच तयार छे, धुडे कनती मनख्या तयार करेर छ, पछ शिपाई कतेती आयो? हावनी। कुण बलाय? येन बलावाळो कतस? अतरा वेंडेन? हा? कोनी हुशारेन बला मेलेच। अन अतरा काळेहून भजन आवच काई? वा, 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 वा। अतरा काळे। अन म बोझा नाकू चु कच केनी उपडे नी, बापुरा। हा, असो कतराक ना। तार बोझा, तार गाडी सरी गट वठान फेक दिलो नी म काई कोणा। अन बोझा। अन धुडच वो तो मनख्याच छे। हा। आए। हा। महाराज को। को, को, को। काई को भजन? धरती जहाँ से निकली, वहाँ से साधु बना रे। वाह भाई वाह, भाई वाह। धरती जहाँ से बनी, वहाँ से साधु निकला रे। धरती जहाँ से बनी, वहाँ से साधु निकला रे। धरती जहाँ से बनी, वहाँ से साधु निकला रे। धरती जहाँ से बनी, वहाँ से साधु निकला रे। ए वाह भाई, वाह भाई। धरती जहाँ से बनी, वहाँ से साधु निकला रे। धरती जहाँ से बनी, वहाँ से साधु निकला रे। धरती जहाँ से बनी, वहाँ से साधु निकला रे। ए हो हो, काई को भजन? हा। हा। धरती जहाँ से बनी, वहाँ से साधु साधु निकला रे। शिवा, वाह। साधु निकळो। निकळो, निकळो। आसो निकळो। हा वा। ई केलागो हातान पग छे। हा, हा। अरे, ऊ साधु आयो पृथ्वी पर। वा, वा, वा। अन जे काही पृथ्वी ती, पृथ्वी चार घडी करन बगलेम घाल लिदो। बगलेम घाल लिदो। अन 18 वरस जागेप हुबरो एकी जागेप। के पर हुबो साधु? केप हुबरो? धरती काखेम घालन। धरती काखेम घाल लिदो घडी करन तिका, मार संबंध। 18 वरस एकी जागेप हुबरो। हाव। अन महाराजेर विषय बी बादेम केवाळो छु। हुबरो के पाऊ? के पर हुबरो? हा, रे थांब तुझे घर। बरोबर। अन आंगाडी केलागो पाणीर माईती काई निकळो कहू? हाव। काई निकळो केरते बापू, ऊ एकळो केरतो, हेटेरो एकळोच केर। हा। काई विष्णू निकळो कच। हा, विष्णू। विष्णु कोनी? हा। पाणी माईती विष्णु। हा। अन सुट्टी माईती। वर सुट्टी माईती कमळेर फूल। फूल। अन वो माईती ब्रह्म। अन वो कमळेर फुले माईती ब्रह्म। ब्रह्म। अन पछू ब्रह्म काई फूक मारो कच, वो चार वेद वो माईती तयार किदो। हा, किदो कच। ब्रह्म। पछू वो तार आवडा ब्रह्मदेव वेद तयार करेवाळो शंकातुर चोरन धरले को जन कत निंदेम सुतो तो काई ब्रह्मदेव? कत हेतो? हा? कत हेतो? हा, आणि रा भोकणी वात केरोच महाराज। अरे भोकणी वात हे भजन फिजन। बरोबर छे। कोण भजन केरी जमच काई? जमच काई? हा, हेड। अरे बे, भजन बोलणू प्रकाश महाराज है ना। प्रकाश महाराज है ना। करतानी ये भजने पर हमार सुदाम जाधव, हा। इंदेर सामती 100 रुपया सप्रेम भेट छे, धन्यवाद। वा, वा, वा। काई को भजन? हा। हा। करण भजन केरो, म कोनी केरो। काई? धरती जहाँ से बनी वहाँ से साधु निकला रे। धरती जहाँ से बनी वहाँ से साधु निकला रे। धरती जहाँ से बनी वहाँ से साधु निकला रे। ए, वो साधु रे माथे पेटी। भाई वाह, भाई वाह। वो साधु रे माथे पर पेटी। हाँ। वो गाई गाई ती जारो। बोला, बोला। वो गाई गाई जारो, ए धरती जहाँ से बनी। धरती जहाँ से बनी, वहाँ से साधु निकला रे। धरती जहाँ से बनी, वहाँ से साधु निकला रे। हो, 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 हो। अहिल्याबाई विश्वनाथ जाधव, या हमारे भेने सामती 51 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद। वा, वा, वा। पण शिवा, हो। जणू काई मनख्या निकळो को छ। हा, हा। यार ब्रह्म विष्णु महेश्वर वात कूछू। हा, क, क, क। जन जकोळ काई? हा। ब्रह्म विष्णु महेश रिसान जारे। जारे, जारे, तिनी येन। तिनी येन। हा, रिसान जारे हो। रिसान जारे। वा। अब रिसान जारे जर आंगेती साधू चलो। चलो आव, चलो आव। हव रे? हा, साधू चलो आव आंगेती। चलो आव। वा, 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 वा। अब वो चलो आव जन। हाव नी। वो केरो, ए, हा। ए, गचप रो रे। सांभळन थोडसे को। सांभळो, भजन चालू छ एवढी, वो पिसा दे रे महाराज। हाव। लढाई करो पण पिसा दो हात्या। हा। पिसा सारू तो मर जाईस तू। हा, पिसा छ करन गरम खिसा छ। ये महाराज 50 रुपया क। हमार वामन जाधवच नी। हा। जाधव, इंदेर सामती 51 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद। वा, वा, वा। पछ ये तिन्ही देव रिसान जारे शिवा। हाव रे। तिन्ही देव? रिसान जारे हो। रिसान जारे। वा, वा। जन आंगेती काई कोर चलो आय। आयो, आयो। ऊ केला कत जारे छो? कत जारे छो केला को? हम कदरगे केला गेलो। कदरगे केला, कदरगे। ऊ केला जारे छो? जारे छो। जाओ। जा। पण वो साधुर माथे पर जकोण पेटी र। हा। अन वो पेटीर माईर, एके पेटीर माईर 84 विंडा। वाह। एके विंडार माई तीन ब्रह्म विष्णु महेश। शाबास रे। दिया भजन। हनु चाव भजन। एके विंडामा, हा, तीन देव। तीन देव। जना एकी पेटीम 84 विंडा वशी 84 पेटी। हा। जन वो ब्रह्म विष्णु महेश केला, ये माई काई, ये माई तोच केला सारी काई। हा, ये माईच केला को। ये माई विंडा सर, ये माई विंडा छे, ई विंडा फोडो। हा बा। एक विंडा फोडो ब्रह्मदेव माईती काई तीन देव निकळे। निकळे, निकळे। घमंड आव कोनी उंदून तार नाही। हाव नी। कतरा को बोसा। अतरा भजन्या पारे कुछ काय। हा, हाव नी। बोकडिया। हा, परमेदरीत भजन कोण बोलरो? धूड बनायला लाव केला कोण शिपाई आयो। हा, वर भजन। शिपाई कोण लायतो? तर नाना लायतो काय? गडी मनख्या तयार छे। हाव नी। हाव बडा। हा। कतरा? भुजंग पोमा जाधव इंदेर सामती 101 रुपयारो सप्रेम भेट छ, धन्यवाद। वा। 100 रुपया होटो दो। हा, दास, दास। पण का कीधो छू म? का महाराज? शिवा? हो। पछ कळ जाणो। हा, कळ। अन काई कोई पृथ्वी। हाव नी। बरोबर छ? हा। ये पृथ्वी काईच न रखच। हा, हा। सारी जळ थळ र। हा, र। सारी? हा, जळ थळ र। जळ थळ र। वा, वा, वा। बरोबर छ? हाव नी। अरे, विज्ञान वाच, विज्ञान। हा, वाच। निस्ता शास्त्रे परच मत जो। हा, हा। ये शास्त्रेम तू आबालाच केला कोनी, कुण लखो ये पछ? हा, कुण लखो? कुण लखो? हा। भोकनी वाते लोकून शिकावो छो। हा। कतराक दन? कतराक दन गाथा वाचो छो, कतराक दन पोथा वाचो छो। अरे लोक मोबाईल सर्च करायचं, कॉम्प्युटर युगचं सारी काही ये पर कळजारो छ। 1 मिनिटेम कळजारोच महाराज। 1 मिनिटेम। हा, काई छन काई छे। दिलीर खबर गलीर माई। हा बा। ये पर छ। ये पर छ। हो। एक वर्षाम देख कोण। हो। हा। राधेश्याम किसन नाईक जाधव, तांडेर पोलीस पाटील, इंदेर सामती सुद्धा 51 रुपयारो सप्रेम भेट छ, धन्यवाद। वा। पण शिवा का केरे छा आपण? महाराज? हो? हा ना। पछ ई तो धरती वेत्ती नी। वेत्ती, वेत्ती। धरती? वेत्ती। तम आप भी सर्च करो। हा बा। कहा? हा। ए धरती पाणी पाणी रे उप धरती। ये धरती पाणी पाणी रे उप। ए भिया, धरती पाणी पाणी रे उप। ए धरती पाणी पाणी रे उप। ओ, धरती पाणी। हा वा। पाणी रे उच। धरती। हा वा। हा, धरती पाणी, पाणी रे उच धरती, चली आव गोल गोल फरती। वा, वा, वा। ये विज्ञानी री वात छ। ती का? वा। उच फक्त पाणी 28 टक्का छ पृथ्वी पर, हेटा आज बी 78 टक्का छ। शाबास। पृथ्वी माई हेटा। हा, हा। कळो? वा। भजन? हा। कतरा टक्का पाणी पृथ्वी? अरे 22 टक्का, हा, हा, 22 टक्का, सॉरी। 22 टक्का आणि 78 टक्का। आज एखादा मनक्या चुकी पुतळा छ। कमी जास्त। केता केता वेजाव छ। हम भी कन्फ्यूज वेगे ते करन। हा। वेगे ते। बोलता बोलता वेजाव छ। वो 12 पिढा 12 टळे तो हम का केरे छा? हावनी। पण वतरा पाणी छ। हावनी। पण तार धरती तो पाणीम पडी ती। हावनी। ओ, पाणीम काईच कोनी येतो। हा, हा। पण भगवान पेलो अवतार केरो लिदो? केरो लिदो? जना काई तार वो मुंडे माईती फुकारी वाळ वेद चोरन लेगो तो। हा। शंकासुर। हावनी। शंकासुर लेगो तो नी? लेगो, लेगो। जना भगवानेन पेलो अवतार लेणो पडो। लेणो पडो, पडो। कशेरो? हा, केरो अवतार लिदो? पेलो अवतार लिदो, हा। मच्छ, हा। माछळी अवतार लिदो। लिदो, लिदो। अन माछळी अवतार लेताणीन, हा, समुद्रेम जान जपको तो शंकासुर। शाबास। वत जान धुंडो। धुंडो, धुंडो। शंकासुर कत छ, जाताणीन दिटो तो शंकासुर एक कपारीन चोपरो। हा, चिटकरो। चिटकरो। किरकिटा नाही। वो माई गो देव। हा। माछळी अवतार लेताणीन शंकासुरेन पकडो, चिरनाको न, होटो वेदलान। हा। ब्रह्मदेवेन दिनो रे। दिनो, दिनो। भोकनिया। हा, हानु फोडन केवळा कच भजन। हा। काई मुंडी हलारो रे। हा। हा। अन लुंडमुंड पडो भगवान के लागो, जळ थळ भरो सागर। हा। तारे कनेरो अवगुण फेकल र, वा, वा। वोरे बाद भजन शिकल र। शिकल। हो? अरे कनेर माई भरो जको मेल दो। हा, दो, दो। कतराक लोकुन कोचो। हा, कतराक ना शिकावचो। हावनी। वा, वा, वा। उकच दारू बाई मनक्या खपकान पिरी। हा, पियेत नी, आपल्या कन बापेर घरे पिरी। हा, 12 महिना तम मरोचो। एक दन पिदी करन काय मोठ वाते की। हाव नी तो पिये तो। अरे म कूचू पियो। हा, अमृत चव पियो। बिलकुल पियो। पियो, पियो। ओन संतई के के। काई के? ज्याने दारूच नाही पेला त्याचा जन्मच वाया गेला। हाव, पियो। पियो दारू, रोज पियो। हा। हा, मोहडार सीजन छ, इळो फाडो भटीन पियो। हा। का पियो? पियो, हाव नी। ओन संत के, म कोनी केरो। हाव नी। हा, पेला पियो, हा। पेला पियो हरी हरि नाम का। हा, क्या करो लाल? अन भजन करो भगवान का। दूर दूर भागे काल, दारूवाळे कन कनाई भूत आई नी। आवच काय? ओर कन कनाई कतरा आई नी। आई नी। हा, ओर घरेम कनाई चोर घुसे नी। बरोबर छे। हा। का? दारूवाळे कन चमकच जोतरा लोक। म्हणजे? कसे नाव चोर कतरा डिले, पीच कतरा डिले जाव। खाट मन काटीच काय तार बापेर ताकत काय। हा। बरोबर छे। आणि ईच भूत रच न भूत कसे ओर कन आव। जायच नी। जाय नी, जाय नी। जेती दारू सुरू करो। करतालीन? हा। पेला पियो। वा, वा। पण पेला पिवचो कुणसो? हा, कुणसो रे? नामेरो पेला पियो। वा, वा, वा। बरोबर छे? हाव नी। आणि ये पेलाती काही लोक उतरन चले गे। चलगे, चलगे। बरोबर? वा। हा। मंदूर जगभर नाम हेगो। हाव। वा, वा, वा। वो दारू पीदे संत। वो संत पीदे। हाव। करन भजन को। वा। ये धरती पर पाणी, पाणी रे ऊपर। धरती पर पाणी, पाणी रे ऊपर। ए पेलो या तार देख, माछळी रो लीदो। भाई बोल। चारी वडीती जागा सेज कुंडो। भाई वा, भाई वा। ओ शंखासुरेन जान समुद्रेम धुंडो, हाथे माई वेद ले दैत्यान खंडो। हा, हा, हा। असी वात देवा कीदो छ कीरती। धरती पर पाणी, पाणी रे उठे। ए, दुसरो अवतार वराहेरो लीदो। बोल, बोल, बोल। वो गाडारो रूप लेन धरती वठा लीदो। अरे भाई वाह। वत कीदो देखा ओरी उमुरते। गोला गोला परा तेरा। धरती पर पाणी, पाणी रे उठे। गोला गोला परा तेरा। हो। अरे पछ। हावनी। इतार धरती पाणीम डुबरी। डुबी, डुबी। धरती। हा, पाणी। पाणीर माई डुबरी। डुबी, डुबी। ओर सारू भगवान दुसरो अवतार लीदो। लीदो, लीदो। वराह अवतार लीदो। हा। ओ? वा। वराह म्हणजे? हा, डुकर। हा, डुकर। वराह म्हणजे? हा, डुकर। डुकर। हावनी। अन ओर मुंडी पर आधर चेंडू करताई धरती बारा काढो। वाह। तम आज बी डुकरेन, हा, मुंडी पर कसोई भाटा मारो, डुकर कराईच मरेनी। मरेनी, मरेनी। मरिया काय? डुकर मरेनी। मरेनी। मरेनी, मरेनी। अन लारती कतेती मारो तम। हा, वादत मर जाव। खलास। चेंडू कर नाको। हा। धरतीरो। हा, चेंडू बणा, चेंडू। चेंडू। वाह। कर नाको। कर नाको, कर नाको। काजमेर पुठे भाटा घालो। हा, कनाई मरेनी। काजमेर पुठे। भाटा कवडाई छटको। कवडाई भाटा छटको। हा, मरेनी हो। का मरेनी? हा, वो कडकच होता महाराज। देवेर अवतार छे नी हो? हा, नी, देवेरो। देवेरो अवतार छे। वा, वा, वा। बरोबर छे? हा, वा। अरे पछ वो धरती, हा। वो चेंडू जरा ई लीदो वराह, हा। आणि वो काजमेर पुठे पर मेलो, वा, वा, वा। जना वो काजमो पाणी माईती उच धरती लायो। शाबास। बरोबर छे? हा, राईट छे। हा। हानु भजन। ये छे देवेर अवतार। हा, हानु भजन पटान देऊ लागत। ये देवेर अवतार छे। वा, वा, वा। आणि ई धरती छे। हा। पण ये हमेन भजन कररो कोनी। कोनी, कोनी। कर भजन को। हा। हे धरती पर पाणी, पाणी रे उठे। धरती पर पाणी, पाणी रे उठे। हो, शिवा। हा। कतराई लोकून बरका बरकन क। हा, काही छे बरं। हो। काही विषय छेनी। छेनी, छेनी। हमारे विश्वनाथ महाराजेन मालम छे। हा। बरोबर छे? वा। हो। हावनी। कतराई बरका। हा, कतराई बरका। कतराई काही किदे। हा। तोन मालम छेनी, म आंगाडी वकील रू। हा, वकील। आंगाडी। हा, वकील रू। काही दिन वकील येतो मग। रिटायरमेंट हेगो। कोनी? हा? वो छोड दिनो बा वकीलकी। छोड दिनो, चार पाच एक केस नाक दिने लोक। छोड दिनो वकीलपणो। पछ वकीलपणो छोड दिनो ओर बाद एके संस्था पर मास्तर लागो। लागो, लागो। हवा। हा, गुरुजी हो बस। गुरुजी हो। वो यो, यो। हाव। वा। वत 6 महिना ड्युटी किदो। किदो, किदो। रटान बाल बचान कुटो। ओर याडी बाप घरे ती आन येन कुटे। वो मास्तरकी छोड दिनो। वी चेक छोड दिनो न आब भजन बोल रो छो। आब भजन बोल रो छो। आब एखादा काई तांडेवाळ कुटिये, भजन बंद। हा। कोनी? हा? कुटे नी हानू कोई? हा, हा, अबे ताई कोई कोनी कुटे। का केरो छु शिवा? हा, वा। एक डोकरी जको वाटे बेठी री। बेठी, बेठी एक डोकरी। वाटे पर बेठी। बेठी, बेठी। तार सरीको जको नवीन केलडी केलडा पेटारो। पेटारो, पेटारो। केलडी केलडा। पेटारो। पेटारो। वा। रांगे फाकाले सारू। हावनी। अब पेटारो। हावनी, आडमुठ केलडी केलडा, किमी भड़क। आडमुठ केलडी केलडा। हावनी। अब खासरे वाळो जको पको खासरे बेठो रो। बेठो, बेठो। अन वरती जोरेन बरकारो डोकरीन, ओ आजी माय। हा, बाजू सरक के लागो। गोरे नवीन येत, बाजू होय, बाजू। बाजू होय म्हणी बाजू। डोकरी वरई सरकी नी, परई सरकी। हा, हा, बराबर आदी वचा उभी रोडे रे। हाव। हा। अब वतरार माई केलडी केलडा आवरे कोनी। हा, हा। केलडी केलडा जु काई छूटे। छूटे, छूटे। जु डोकरी ये टांगे परेन खासरी चाक। हा, चलेगी पर। चलेगी। वा। डोकरी उठी। उठी, उठी। दुसरे दन। हा। अन जाताई केस करना की। करना की, करना की केस। के पर? हा, वो खासरे वाळे। खासरे वाळे। हावनी। जना म वकील रू। हा, वा। जना वकील रू। जना। हावनी। पछे वो खासरे वाळो जो कोण, हा, केस करना केर बादे मार कन आयो। आयो, आयो। मन केला को, साहेब, काही करा, पण मै केस मिटवा। हा, मिटवा केला खात्या। म को, काय झालं? काय झालं म्हणे? असं असं झालं केला को, त्या मथारीला मी एवढा केला को ओरडू लागलो। हा, तरी मथारी बाजू हटली नाही म्हणे ती। मथारी केला को बाजूला झालं नाही। हा, हा। अन खासर केला को सरळ ते इथून गेलं अन मथारीन केस केली। म को, काही हरकत नाही। हा। फक्त तू काय कर, आपण कोर्टात गेलो, हा, जज पुढे जर उभे राहिलो तर फक्त म को तू चुडी चुप राहायचं, काही बोलायचं नाही। बोलायचं नाही म्हणे। आवाज तोंडातून काढायचा नाही। नाही, नाही, नाही। गप उभा राह। हा। चले गे। चले गे, चले गे। जज, हा, हकार दिनो। हावनी। ओरती। हा। हाव। हाव, ऑर्डर दिनो जज। हा, भागवत महाराज। हा। हाजीर हो। हाजीर हो। हा, हाजीर हो कसं नाही? हा, कटघर में हो। कटघर में। हा। लगेच आवगो महाराज की लगे। हा। कटघर। हा। उबर गो। हा। पूछो ओरती। पूछो, पूछो। जज। हावनी। चालो केला को, केस तमार चालू करो। हा, चालू करो केला को। पछ म पूछो। हा। वो मनख्यान पूछो म। पूछो, पूछो। हा हो। वा। म को नी। हो। वो डोकरी वाटे पर बेठी ती। बेठी ती, बेठी ती। तू ओरती खासर लारो तो। लारो तो। पण तोन डोकरीन हकारेर नी बाजून हो, बाजून हो करतानी। हावनी। का कोनी हकारो? का कोनी हकारो केला तू? ई निस्ता मुंडी हलाव। मुंडी हलारो। म ओन के मेलतो नी। हावनी, तू काहीच करे छे, फक्त मुंडी हला। निस्ता गचप बेस। मुंडी हला। हावनी। निस्ता मुंडी हलाव। हावनी। पण म ओन पुन्हा पुढे होय। हा। मथारी रस्त्यावर बसली होती। हा। तुला डोळे नव्हते का? हा। तुला सांगायचं नव्हतं का? हा, नाहीतर बैल आवरायचे होते म्हणजे। बैल आवरायचे होते ना। हा, तरी मुंडीच हला। तरी मुंडी हला। हा। जना डोकरी कु केरी। हा। अब हालडा नी। अब हालडा नी, अब का कोनी? कालेन कु हालडा रो तो, मथारे बाजूल सरक, मथारे बाजूल सरक। हा, कालेन कु हालडा रो तो केला, अब हालडा नी। अब हालडा नी। हा। वर केस ओपन। हा। जना जज म केला, ई पॉइंट नोट कर। हा। हाव। वा। बरोबर छे? वा रे वा। काही को तो। हा। मथारे बाजूल होय। बाजूल होय। बाजूल होय। हा, पण डोकरी मानी कोनी। गुन्हो के पर निकळो? हा। वो डोकरी पर निकळो। जो स्वतः पर गुन्हो करन लो मत भिया। हा, हा। कहा? वा। हो? वा रे वा। अरे आपण एक वात मालम छेनी, आपणे परदादार नाम मालम छेनी। छेनी, छेनी। छ काई मालम? हा, अन चाले सुडमुड लुडमुड। छ मालम? भगवान। युट्यूब वेळा तोर मालम छ काई तार दादार बापेर नाम? छेनी। ओर दादा बारक्या पळे माईज मरगो। छ काई याडियो मालम तमेन? तमार नानीर नानीर नाम? छेई मालम। छेई मालम। अन हम परमदेवर बाप विचारेन जारेसा। हा। अरे तिकाव लकीशा बंजारा गोरमाटी समाजेम अवतार लिदो, जेर जन्म करावी जी मालम छ काई? हावनी। हावनी, इतर गोरमाटी गावनी इतिहास। इतर गोरमाटी इतिहास गावनी, वो ब्रह्मदेव कुण रे तमार? जन समाजेन बी कळिये। कळिये। हा। लकीशा बंजारा जन्म करायो। अन ब्रह्म विष्णु आबई वो तम कतराई गाथा वाचे तो आबो छे, हा, छ काई? अन ऊ किदो काई? हा। अरे सारी जगेर माई व्यापार किदो। किदो, सारी किदो। जगेर माई श्रीमंत वेतो। वेतो, अन वेतो। सारी जगेन जर व्यापार करेवाळो वियो तो मार गोरमाटीरो लकीशा बंजारा छे। शाबास रे। मालम छे? वाह। हा। हा। वरो जन्म मालम छेनी हमेन करायो जको। हा, छेनी, छेनी। वर बापेर नाम मालम छेनी हमेन काई जको। छेनी, छेनी। वर याडीर नाम मालम छेनी काई छे। हा, हा। वो हमार सारू किदो काई गोरमाटी सारू वो मालम छेनी। वा, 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 वा। ते ब्रह्मदेवान असं केलं। हा? ब्रह्मदेवान तसं केलं। तसं केलं। अरे बामणेवर कावा? कावा? मंत्र। हा, बामण लखे पोथी तम शिकली दे साकी रे। हाव बडा। हा, भटक रे छो गोरमाटी। बरोबर छे। हा, ध्याने पावा आप तरी। अब तरी आव। बोले सरीको भकम छ मारात, पण काई बोलू अब? तार हातेतीच कन बापू? तार हाते, हमार हाते हुकचुक होत, पण तम मांडो छो। दिनकर राठोड, रेवाळो बोरखडी तांडा, ओर सामती 11 रुपया। सुग्राबाई राठोड बोरखेडी, ए डोकरीर छोरी ओर सामती सुद्धा 11 रुपया, लिंबाबाई रामा राठोड रेवाळ घेवंडा, ओ डोकरी बेटी सामती सुद्धा 21 रुपया, संतोष रामा राठोड डोकरीरो पोतो ओर सामती सुद्धा 21 रुपया, साहेबराव रामा राठोड रेवाळो घेवंडा तांडा ओर जमाई सामती सुद्धा 21 रुपया, कमलबाई साहेबराव राठोड ओर सामती सुद्धा 21 रुपया, सोनाबाई कारभारीन जे डोकरीरो कार्यक्रम छ, उ डोकरी सुद्धा 11 रुपया दिनीच। चालो, धन्यवाद। करतेन भिया, आपणो आपणेन मालम छेनी। हो? अन हम लोकुन मलम लगारे छा। वा, वा, वा। करताईन वेळेर बंधन छ। हे विषय वातच पूर्ण विराम दिसू महाराज, मन कळ जावच, काई केर काम छे सा। हा, टाइम छे। हा, तू मार साम देखरो छी करन केरो छू। हा, हा। असो काई? आपण एवढी मदत जाऊ छु नी, टाइम वेगो काई करन। हा, हा, वा। अरे, मन आगाडी डर लागत छ। तार 12 मिनिटं बाकी महाराज। हा, ऊच केरो छू। तू भागवत महाराज चमक रोज काय? कुम? हा, नाही तो तू आज बी अरे, असे कैक महाराज चले गे जो। भागवत महाराज काय? अरे, एक तो महाराज धाकेतीच कोनी आहे, मला प्रकाश महाराज करन। कर नाको, आबे ताई कोणतरी खोलो छू। हावा। हा, येन मालम छे करन, ई चलो आयच। ई चलो आयच। हा, गज गाडी वर हाडो लेन चलो। हा, बडा। वा। हा। करतालीन? वा। बरोबर छ, हम कुण छा? कुण रे? ओ, वा। हम काई छा? काई रे? येर ओळख करेन छे। वा, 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 वा। येर ओळख करेन। हा रे। चाहे सेवा भाया तो को। को, को, को। सेवा भाया काई को? काई महाराज? अरे जे मन छाती दिय। वा, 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 ओन म साथी वे जायो। जरूर रे वाळो छु। बरोबर छ? हाव रे। हा। वा। पछे पृथ्वी रचना। हाव रे। हा। हा। किदे काई रे? आई गो। कुण किदो पृथ्वीरी रचना रे? दिठे काई रे? कुण किदो पृथ्वीरी रचना रे? दिठे काई हो? रचना रे। ए, दिठे काई रे? रचना रे। दिठे काई हो? रचना रे। ए, लोक लखन टल गई इतिहास। वा, वा। हम ओप मेले विश्वास। बोल। दिठे काई हो? रचना रे। दिठे काई रे? रचना रे। ओ, अरे लोक लखन चले गे। चले गे, इतिहास। चले गे। ओपर हम विश्वास मेल दिने। मेल दिने, मेल दिने। नुवेती नु वेगो। हा, हानुती हानु वेगो। हानुती हानु वेगो। हा, वा। अरे शिवाय एक विचार करेर वात छे। शाबास। ओ, वा। जना महात्मा ज्योतिबा फुले आयो। आयो, आयो। जना हमेन शाळा कळी। कळी, कळी। जना हमेन क कळो। क कळो, ट कळो। हा, फ कळो। फ कळो। हा, वा, जनाती। जनाती। हा, वा। कहा? हा। ये माई बुडे बुडे मनक्याच्या आगाडी फक्त मोडी येती मोडी। हा। बरोबर छ? मोडी, मोडी। मराठी दररोज कोनी। हा। आणि शिक्षण बी वेतोच कोनी। कोनी, कोनी महाराज। ये मारी याडी हून शाळा कराती कळी। जनाती सावित्रीबाई फुले आहे जनाती। जनाती। बरोबर छ? हा। पण लोक लग्गे। लग्गे, लग्गे। अरे लोक आपणेन वेंडेम काढना के। काढना के, काढना के। बरोबर छ? हा, आपण ऊच शिकगे। ऊच शिकगे। हाव। हाव। वा, वा, वा। आज अतरा सारी आखा भारतेर माई पिसावाळो देव जर के, हा। तो एकच छ। अंबानी राव। कोनी? हा। पिसावाळो देव, हा। एकच छ। बालाजी। फक्त तिरुपती बालाजी। हा। आणि वो तिरुपती बालाजी पर हा। मार गोरमाटीरो मनख्यार पुजारी। वा, वा, वा। जेरो नाम हातीराम बाबा। हातीराम बाबा। अब वोन बामण लोक काढना के वत राज करेन लगे। वो राज करेन लगे। हा। वो सोनेम झळझळ करेन लगे अब। बरोबर छ? अब। हाकल नाके हो ना। हाकल नाके, हाकल नाके। जमिनी केलाग तम लोक जमिनी। जमीन, जमिनी। कुण जमच होतं फक्त? हा, बामण। बामणच जमच। बामणच जमच। आपण गोरमाटी कच जमच काय? हा, आज हा। देतो। हा। प्रत्येक जिल्हा देखो। देखो। कलेक्टर हेणू। हाव। तरी बामणेर कुंडा। बामणेर कुंडा। वकील हेणू तरी बामणेर। वकील हेणू तो। बामणेर कुंडा। हाव, जज हेणू तो। हा, बामणेर कुंडा। पोलीस स्टेशन में होतो। हा, बामणेर कुंडा। गोरमाटी। हा, खेते म साठा तोडेन भाटा फोडेन रे, कधी रेतू भरेन। हाव। कधी कपाळ फडान, कधी फोडेन। फोडेन। हा, ये धंदा आपले। ये धंदा छ। हा, ये धंदा। कारण वा। का केरो छु? हा। कुणा दिठे रे? दिठे काई हो? ए, हम लोकुरी सांभळी देवात। भाई बोल। करतानी बेगो सारी घात। भाई वा, भाई वा। बोला बोल रे। पुरा देव रचना रे। दिठे काई हो? पुरा देव रचना रे। हो। अरे हम लोकुरी ओरी वाते सांभळ रे छा शिवा। सांभळ रे छा। बरोबर छा? हाव रे। ओर माई हमार हम लढाई कर रे छा। हा, कर रे छा। ओर माई हमार हम वेंडे हे रे छा। वेगे, वेगे। हाव, एकच ब्रह्म मोठो, हा, एकच विष्णू मोठो। हा, एकच महादेव मोठो। एक दन तिन्ही माई लढाई लागी वामन भिया। लागी, लागी। हाव। तिन्ही भाई लढाई लागी। तिन्ही भाई माईच। लागी लढाई। हाव। वा। एवढी विष्णू काई केलागो, म मोठो छु। म मोठो छु। ब्रह्मदेव केलागो, म मोठो छु। दोई भाईम झगडो। झगडो चालगो। अब ये दोई भाईम झगडो चालगो, ये दोई भाई केलाग चाल आपण जावा। चाल केलागो। केर कन? महादेव। महादेव कन। हावनी। महादेव कन चलेगे। चलेगे, चलेगे। महादेव केला। वा। ब्रह्म केरो म मोठो छु। हा, विष्णू केरो म मोठो छु। विष्णु केलागो म मोठो छु। वा, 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 वा। जन महादेव केलागो। हा। तमारो हनुमत तमेन कुकाई मोठो समजू। हा, कुकाई समजू केलागो। हा। वा। ब्रह्मदेव केलागो जो। जो। कत? स्वर्गेम जो। जो केलाग स्वर्ग। स्वर्गेम। जो। जो। हा। अन स्वर्गेम केलागो मार पादुका छ। वा। ये धुंडेन लाद। लाद, लाद। ओ? वा। अन विष्णुन को तू केलागो पाताळेम जो। जो केलाग पाताळेम। मार मुकुट पडो छ। हा, उल धुंडन लाद। अन जो काई दोय माईती आंगाडी धुंडन लाय, हा। उ से माई मोठो विये। मोठो रिये केला। पण ब्रह्मदेव, हा। 10,000 वर्ष फरो। वा। तरी मुकुट लाभो काई? कोनी। विष्णु 20,000 वर्ष फरो। हा। तरी पादुका लाभी काई? कोनी। कोनी लाभी। हा, हा। का केरो छु? हा। कारण कोण तिठेन छो ना? वा, वा। तिठे काई रे? तिठे काई हो? ए, हम सांभाळ लिदे छा पोथी। अरे भाई रे। सारी माते धरे माई धोती। भाई वा, भाई वा। तिठे काई रे? तिठे काई हो? का शिवा हमेन समजरो कोनी? हा। बरोबर छ? वा, वा, वा। तेलंगणार छोरा। हावनी। तेलंगणारो छोरा। छोरा। वा। महाराष्ट्रेर छोरी। छोरी, छोरी। दोईर सगाई वेगी। वेगी, वेगी। तेलंगणार छोरा। हा। महाराष्ट्रेर छोरी। हा, दोईर सगाई वेगी। सगाई वेगी। हा। पण तेलंगणाम लोक काई खावच? हा। चावळ। चावळ। तेलंगणाम चावळ खावच। खावच, खावच। उंदून बाटी खायेर मालम छेनी। हा, छेनी। हा, हा। हा, हा। अन कती मती एखादा मळी तो मळी। मळी तो मळी। हाव। हा, दी तीन कार्यक्रम ले लेणू अन ओडी सर्दी ही लेनच घर आणू। घर आणू। बरोबर छे? वा। अब ओरती जको छोरा महाराष्ट्रेम आयो। आयो, आयो। घेवंड्याम आवगो। आवगो, आवगो। घेवंड्यार सासरवाडी। हावनी। ओ? वा। अब डोकरी जमाई आये पर काई करे सासू? हावनी। ओ? हाव। सुवाळी किदी खायेन? हा। सुवाळी। हा, किदी सुवाळी। सुवाळी किदी। हा, लापसी किदी। लापसी किदी। हा। ओ? वा। ओर सोबत सार करना की। हा, करना, करना की। जमाईन खायेन बसार दिनी। बसार दिनी, बसार दिनी। छोरी जकोण घर नवलेरी। वा, वा, वा। ई बेसगो खायेर। खायेन बेसगो। अभी सुवाळी करेर बादेमा येन चावळ खायेर मालम। हा, हा। येन सुवाळी खायेर काई मालम। काई मालम येन सुवाळी खायेर। काई किदो हूँ? हावनी। सुवाळी डोकरी थाळीम एकली दी चार की मेल दिनी। मेल दिनी, मेल दिनी। एक सुवाळी लेरो। हा। पुरी। हा। आणि एकला चुर। हा, लापसी चुरन हानू खाव छोरा। मुंडेम घाल। हा, छोरीन लाज छुट। छोरीन लाज छुट, ओर सोबत सोबतणे होरी। हावनी। जन ओर छोरी परती होन खुनारी। हा। हाव। हा, हा। एक पुरी खारो जिन केला। हा। एके पुरीर दी टकडा। आधे माईती करन दी टकडा करन खो। हा। हानू खुनाई बोलू। काई की एक पुरी। हा। हात करन खो। हा। जन ई काई केरो, मार काई तरी हुकरोज केलागो। हा, वो केरीज केलागो, एक एक काई खारोची, दी दी खो। मार घरेवाळी केरीज केलागो, एक पुरी काई खायची, हा, दी खो। दी दी खो। हा, ई छोरा। जन ई काई किदो? हा, दोई पुरी चुरो। एक पुरी छोड दिनो, एक दी लेरो याडियो। हा। दी। दी पुरी चुरो। अब दी हानू चुरो न हानू खारो। खारो। जन छोरी ओरती केरी। हा, कपाळेन मारी छोरी। कपाळेन मारी, काई फोडलो काई तार हुंड्या? हा। आये दी पुरी छ। हा। आधे माईती काटन चार टकडा कर। हा। आणि एक एक टकडा गल। गल। हा। जन वोन काई वाटो, मार घरेवाळी केरीज केलागो, दीच पुरी खारोची, हा। एकला चार खो। आणि माथेन ठपकार। आणि माथेन लगान पच खो। हा, म्हणजे छोरी कपाळेन माररी ती नी। हा। ई काई किदो, दी पुरी छोड दिनो, चार पुरी चुरो। हा, आणि माथेन लापसी। उ लापसी हानू जबोळ कपाळेन मारन पच खादो। हा। जू गत मत करो रे भिया। हा, छोरी डायरेक्ट गळेन हात लगाई। ई फाशी गाळात लेन चले गो। अरे, करन केरो छु, वा। ये वातेम काई कोनी पडो, हा रे। करन संत के दिटे काई हो। दिटे काई रे। हे, कोनी दिटे हम देवेरो कुळ। अरे भाई रे। समुद्र कोनी लाभो मूळ। बोल। बोल, बोल रे। दिटे काई रे। हो, कतेन हम देवेरो दादारो कुळ। हा। अरे हमार बाप दादार मालम छे, भाट जर आयो तो हमार कोईतरी 10-5 पीढी वळख काढन जावो छे। जावो, जावो। हमारो हमेन मालम छेनी, हम वतेल गुजारे छा। वा, वा, वा। अन वो भाटेन हम 500-500 रुपया दाचान का हमार परदादार नाम काई जो काई येतो जो कोनी। बरोबर छे? हा। वो इतिहास हमेन मालम छेनी। छेनी, छेनी। हम वरकंती विचारन लाछा। वा। अन हम वतरा घरमा जारे छा। जारे छा, जारे छा। वतरा घरमा जायेर कामच छे छा। छेनी, छेनी। संत के, तू जाय तुझ्यापाशी, परी तू जागा चुकलाशी। वा, वा, वा। हो? वा रे वा। तार मुठी भर धूड परच रे द। रे द, वो रे द। मुठी भर धूडेती कती मनख्या बणो कोनी। अरे मनख्यार वाया करणू पडो। हाव नी। वाया करणू पडो। हाव। वाया करेर बादेर माई। हाव, दोई जणा संसार किदे। किदे, किदे। जना मनख्या तयार हुयो छ। हुयो छ, ये धुडेतीन फिडेती कधी तयार हुयो तो लोक सारी धुडेरच बालबच्चा तयार करू करते। आर धुडच फेक देते। सारी धुड वठान फेकू करते कधी बी। हाव नी। काही बी। हा। याशी भोकणी वातेम काही कोनी पडो। ये एंडी वाट शिकावा मत लोकून, ये पेलेच लोक पागल एमएलए छ। पागल एमएलए छ। हाव नी, वा, आम्ही आकरे तो लोक छिचा पर स्वार्थी मुठी भर धुड लेन कती डगरे हिंडिये। कती डगरे, कती डगरे हिंडिये। हाव नी, मनख्या तयार हो, धुडेती के पण। धुडेती के पण। पेला छोरी मळरी कोनी करन कातवरे लोक, रुपया हुंडा कोनी लेरे ब्या। हव, अन अब तो असो वेगो छे। हाव नी। अरे कती कती मरजारे छिचा पर छोरी कोनी मळरी रे भिया। कोनी मळरी, कोनी। मळरीच काई? 40-40 वर्षेर बाल बच्चा है। बाल बच्चा फररे छे। मंदुर बापेन दटा हिंडरे छे। शिवाजी महाराज दाखल दाढी वधाडन फररे तरी छोरी मळरी कोनी छे। कोनी, कोनी। अन तम धुडेती बाल बच्चा किये तो वो वाया करे ही कोनी। हा, धुडे। करता ही ना। अतरा बोलतो कार्यक्रमेन आतच पूर्ण विराम देवाळो छू। वा। के गो, के गो रे बाया बजना, के गो। के गो, के गो रे बाया, के गो। ए पिया का ढोरो पाणी वकिया है। के गो रे, के गो, के गो रे बाया, के गो। रे पियारा तेरा तना वकिया है। के गो रे, के गो, के गो रे बाबा, ताला के गो। अन के गो, के गो बाया बजले मारे। हो रे। यार सेवा भाव, या तू यार, या ए। हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल।